हरे मोर सब्सक्राइबर बहिनी हरे, जो यहाँ पे छठी में आए वर्मा परिवार से। तो मोर से मिले क्या? अच्छा, तो ये दीदी ह उरकुरा से आए, मोर से मिले के लिए बस दुकान में। जय जोहार संगवारी हो, स्वागत है आप मन ला आप मन के अपन यूट्यूब के चैनल रीना देवांगन मा। त संगवारी हो, सबसे पहली मोर बड़े मन ला प्रणाम और छोटे भाई बहिनी मन ला बहुत सारा प्यार हे। त संगवारी हो, बहुत दिन के बाद अपन मायके से आए के बाद म आज अपन ससुराल म व्लॉग बनात हूँ। पहला व्लॉग हरे मायके से आए के बाद म जे बनात हूँ मैं हा। तो फिर आज आप मन ला मोर मम्मी पापा अउ मोर पति देव एमन से सब आज आप मन ला देखे बर मिलही मोर आज के व्लॉग म। अउ ऐसे तो संगवारी हो, मैं सुबह के कुछ कुछ क्लिप मन ला मैं हा ले चुके हूँ, काबर कि सुबह जल्दी से टाइम नहीं मिल पाए ना इंट्रो करे के, तो मैं इंट्रो नहीं कर पाए रही हूँ। पर सोचे रही हूँ कि नहाए के बाद ना मैं इंट्रो कर लूँ इसे करके, पर का करबे, काम बुता म थोड़ा से फंसे रहबे तो फिर वो चीज़ भुला जाबे, है ना। वैसने होथे, काम बुता म लग जाबे त फिर ओकर बाद मैं नहा धो के आ हूँ, तो फिर सोचे हूँ अब इंट्रो कर लेत हूँ, सोचे हूँ इंट्रो कर लेत हूँ करके सोचे थन। ऐसे ऐसे करत ना खाना पीना के देख टाइम हो, खाना पीना देख ले, ओकर बाद म सोचा अब शॉर्ट वीडियो बना लेत हूँ, ऐसे करके शॉर्ट वीडियो बना तो तैयार हो जाऊँ, ओकर बाद ना फिर करहूँ करके बोले हूँ इंट्रो ला। त ओकर बाद में भी तैयार वैयार हो गए, ओकर बाद डायरेक्ट मैं शॉर्ट रील्स बनाए बर धर डले हूँ मैं हा। त पूरा गुलाले गुलाल हो गए रिहिस हेबे, तन ओला भी ऐसी तैसी करके मैं हा इंट्रोच करे बर भुला गे। ओकर बाद में देखो फिर से मैं साड़ी चेंज करके आत हूँ मैं हा, तो फिर बनावत हूँ, है ना। तो फिर ऐसे तैसे करके काम बिजी में रबे ना एक व्लॉगर है, तो ऐसे तैसे करके थोड़ा से भुला जाबे, अपन काम बुता में लगे रबे ता। तो अभी मैं हा अपन इंट्रो के स्टार्ट करे हूँ मैं हा, है ना। तो चलो फिर आज के हमर व्लॉग वीडियो में अपन हा बने रहो। आज के व्लॉग वीडियो में का का हे तेला। तो संगवारी हो, सबसे पहली मोर जम्मो संगवारी मन ला सुबह के गुड मॉर्निंग, राम राम, जय जोहार। तो संगवारी हो, आज मैं हा सुबह के नाश्ता मा बनाने वाला हूँ भजिया। तो हमर बेसन ह तको फेटा चुके हे मस्त अच्छा तरीका से, अउ तेल ल भी एक तरफ मैं हा गरम करे के लिए रख डले रहे हूँ, तो तेल भी मोर गरम हो चुके हे। तो चलो फिर अब भजिया ला एमा डाल देथन। डालत हूँ भजिया मन ला, ये छोटे छोटे साइज मन में एला डालत जात हूँ। अउ बहुत दिन के बाद में ये सब ऐसने चीज ला खाबे त बने तको लगथे। तो चलो फिर एला डाल लेथन, ओकर बाद में फिर मिलथन। तो संगवारी हो, भजिया वजिया भी बन चुके हे, पापा ले भी नाश्ता दे डले हूँ, अउ हमू मन हा, मैं, पति देव, मम्मी, हमन हा पेट पूजा अपन कर डले हन सुबह के नाश्ता के। तो फिर से काम धंधा म लग चुके हूँ। तो अभी आथे त्योहार होली के, तो होली आवत हे तो तिहार बार आथे ना, तो बहुत सारा काम बुता मन हा शुरू हो जाथे। तो सब काम बुता मन ला एक एक करके करे बर पड़थे। तो काम बुता होली के जैसे कि तिहार ही हर आथे ना, तो फिर पूरा दिन तक पूरा पहा जाथे, है ना। मतलब कि जैसे कि स्टार्ट करबे 3-4 दिन पहले, मतलब कि त्योहार आवत हे तो चलो घर के साफ सफाई कर लेनी इसे करके, तो पूरा जब तक तिहार रही ना तब तक कुछ न कुछ, कुछ न कुछ बाकीच रथे त्योहार के आत ले अपन काम बुता मन हा। तो मैं हा आज से स्टार्ट करत हूँ अपन काम बुता ला होली के तिहार के ला। तो मैं हा अउ कवर मन ला धोत हूँ, सोफा के कवर मन ला धोवत हूँ मैं हा। ये देखो, ये देखो, पूरा सोफा कवर मन ला मशीन में धोवत हूँ, काबर कि बहुत सारा कवर रथे त हाथ में कतना कन ला धोबे। नॉर्मल कपड़ा रथे, ओ कपड़ा मन ला मैं ऐसे ही धो लेत हूँ, पर जे हा चद्दर वद्दर रथे ना, और चद्दर हे, सोफा कवर हे, जैसे बड़े बड़े ब्लैंकेट हे, ए मन ला सब मैं हा मशीन में ही धो देत हूँ, काबर कि आसानी पड़थे एमा धोए मा। तो आज सोफा कवर ला धोत हूँ, तो दूसरा दिन अउ कुछ चीज ला धोहूँ, तीसरा दिन अउ कोई झाड़ू वाड़ू, है ना, ऐसी घर के काम बुता मन अभी लगही होली तक ले। तो चलो फिर सोफा कवर ला अब धो लेत हूँ मैं हा। सोफा के कवर मन ह तको अच्छा से धुल चुके हे, मस्त हे। देखो, तो ये वाले हरे सुखाए वाले मशीन, मतलब कि निचोड़े वाले हरे। एमा मस्त डालबे ना त अच्छा से निचवा देथे, पूरा पानी पानी रथे तेला। तो ये सोफा हे, सोफा के कवर मन ला एमे डालहूँ ताकि ये ह मस्त से निचवा जही, तहाने जल्दी से मस्त सुखा जाथे। तो चलो फिर एला डाल लेत हूँ अब मैं हा। तो हमर सोफा के कवर ला सुखाए के लिए तको रख चुके हूँ मैं, और टाइमिंग 5 मिनट के लिए सेट कर चुके हूँ ताकि अच्छा से सूख सके करके। अउ अभी नाश्ता पानी करे हन ना, ओकर पूरा बर्तन मन, ये देखो, ये जगह पूरा रखा हे। पूरा नाश्ता पानी करबे त इसने त सुबह के नाश्ता पानी पूरा निकले हे बर्तन मन ह, त ए मन ला भी मांजे बर पड़ही अभी। तो सोफा के कवर मन ला तको मैं हा पूरा सुखार डले हूँ। देखो, पूरा चारों साइड में सुखार डले हूँ, जितना सोफा के कवर रहिस हे पूरा सुखार डले हूँ। तो ये अधिकतर पूरा सूख जा रथे मशीन में, बस हल्का से ना एला धूप दिखाए के बस जरूरत रथे। तो हल्का से बस धूप बस दिखही, ताने पूरा सूख जही ये हा। अउ बर्तन हे, बर्तन भी मोर मंजा चुके हवय। तो अभी अब मैं चाहूँ पूरा काम बूता मन हो गए हवय घर के, मोर निपट के मस्त पूरा सब्बो काम बूता सुबह के। तो अभी अब मैं चाहूँ नहाए बर, अउ टाइम होत हे, रुको देख के बतावत हूँ, ठीक है। तो अभी टाइम होवत हे 10:30 बजत हे सुबह के। तो अभी मैं जात हूँ अब नहाए के लिए, तो नहाए के बाद मिलूँ फिर से आप मन से गोठ बात करबो। तब तक के लिए बाय बाय। मैं नहा धो के आ चुके हूँ और थोड़ा सा मोबाइल में एडिटिंग के काम होत रहिस हे, तेकर कारण मोला वीडियो बनाए में थोड़ा से लेट हो गे। तो ओकर कारण मैं ह खाना वाना बनात रहूँ, मतलब कि वीडियो एडिटिंग होवत होवत पति देव ला दे दे रहे हूँ मैं ह एडिटिंग करे बर, एले ते कर दे, कार कि मैं थोड़ा से बिजी हूँ। आज लेट भी हो गे रहिस हे मोला काम करे में, तो मैं ह खाना एती बनात रहे हूँ और पति देव ह मोर एडिटिंग करे में हेल्प करत रहिस हे। तो ये देखो, चावल भी बन के मोर तैयार हे और सब्जी भी बन गे हे। तो सब्जी का बनाहूँ, चला दिखात हूँ आप मन ला। मैं बनाहूँ आज सुबह बनाहूँ ये वाले सब्जी ला। ये हरे करेला के सब्जी हरे, जेला मैं ह रसा वाले बनाहूँ। तो संगवारी हो, ऐसे तो हमर यहाँ करेला के जो सब्जी हवय ना, वो दो किस्म के बनथे। वो कैसे दो किस्म के, वो ला बतावत हों। तो मम्मी मन के जो पसंद हे, मतलब कि ओमन ना चानी वाला, इसने रसा वाला थोड़ा सा ज़्यादा पसंद करथे और भरवा वाला भी पसंद करथे, पर ओमन ह दूसरा तरीका से बनाथे। और मैं और पति देव हमन ना जो भरवा वाले करेला आथे ना, ओला थोड़ा दूसरा तरीका से खाथन, मतलब कि प्याज व्याज, लहसुन वसुन मिक्स करके ओकर पूरा मसाला ला तल के ऐसे वाला खाथन हमन ह। और मम्मी जो हे वो ह मिर्ची विर्ची ला, मतलब कुछ ज़्यादा मसाला यूज़ नहीं करे मम्मी ह, तो ओमन दोनों झन अलग अलग खाथे, है ना। तेकर कारण हमर यहाँ करेला दो किस्म के बनथे, अलग अलग प्रकार के भरवा बनथे, है ना। तो फिलहाल तो आज मैं एक ही किस्म के बनाहूँ, मतलब कि सिर्फ रसा वाला बनाहूँ। आज थोड़ा से कंझट लगिस हे दो ठो सब्जी बनाए में, अलग अलग करे में, तेकर कारण आज एक ठो सब्जी बनाहूँ। और पापा ला दे डले हूँ खाना, अभी कार के टाइम हो गे, आज 1 बज गे, लेट हो गे मोला काम करे में, त पापा ला खाना खाए के लिए दे डले हूँ, पर पापा आज खात हे बासी। तो बासी मतलब कि छत्तीसगढ़ी में बोले जाए तो रात किन के जो खाना रथे, जो बचे रथे, ओला डुबा के खाथे, है ना, एला बासी बोले जाथे छत्तीसगढ़ी में। पर हमर यहाँ बासी खाथे पापा ह, पर ओह गरम चावल हे ना, ओला डुबा के खाथे। मम्मी बोलथे कि नहीं, रात किन के चावल ला सुबह डुबा के नहीं खाना हे करके मना करथे मम्मी हमर यहाँ। तेकर कारण अगर जेन कोई ला बासी खाना हे, वो गरम चावल ला डुबाओ, पानी में ठंडा करो, ओकर बाद खाओ, ऐसे बोलथे। तो फिर ओकरे कारण पापा ह बासी खाथे, कारण कि गर्मी के दिन आ चुके हवय और गर्मी के दिन में बासी और पताल की चटनी, नून मिर्ची मस्त हो जाथे ना, गजब के लगथे, एक नंबर लगथे ना संगवारी हो। तो फिर पापा ला दे डले हों खाना खाने के लिए। अब पापा ह खाना खाही, ओकर बाद में फिर हमन खाबो खाना। तो अभी तो पतिदेव आए नहीं हे दुकान से, वो आही फिर मम्मी, मैं और पतिदेव, हमन तीनों झन बैठ के खाना खाबो। तो चलो फिर आप मन हमर वीडियो में बने रहा। तो देखो संगवारी हो, पतिदेव आ गए हैं दुकान से अभी खाना खाए के लिए दोपहर में। तो अभी खाना खाए के लिए बैठ चुके हैं। मैं खाना ला परस डले रहे हूँ, वैसे तहाने दे खाना ला खात हे और मम्मी भी ए तरफ खाना खाए के लिए बैठे। तो मम्मी आज खात हे बासी खावत हे मम्मी। कैसे मम्मी? बोले बासी। का बोलथे? बासी नो हरे। हाँ। बोले बासी। डुबा के खात हो, पेट ठंडा करे बर। हाँ, तो मतलब कि वही गरम चावल हे करके खाथे ना, पेट ह मतलब कि बासी खाए से शायद ठंडा होथे ना मम्मी। तो मम्मी खात हे भैया अपन बासी मस्त। बासी खाए के बहुत सारा फायदा है। ले बता ना। अगरा वगरा, मतलब सेहत के लिए। वाह, अगरा वगरा मत करना भैया, जो जानथे सबसे तेला। ज्यादा तो गर्मी में खाना चाहिए बासी, काबर कि पेट ठंडा रहिथे। हाँ। और ना दूसरा बात, और बहुत से मम्मी जानथे, मम्मी बतावत। बता मम्मी। बासी एकर कारण खाथे संगवारी हो गर्मी के दिन म, काबर कि ना कुछ भी सब्जी मन ह अभी अब गर्मी के दिन में मिठाए नहीं, अउ गरम खाना तो बिल्कुल देखे भी नहीं भाई, सही बोला ना? प्याज मिल जाए तब तो मजा ही कुछ प्याज अउ सिलबट्टा की चटनी, टमाटर वाला। अउ अभी नए नए सीजन में कच्चा आम डलही ते करे हे अचार। अभी तो रंग बिरंग के चटनी बनही। हाँ। कैरी की चटनी। हाँ। है ना? कैरी की चटनी बनी? आम के रे। हाँ, हाँ, हाँ। ये वाला पीस के, सिलबट्टा में पीस के कच्चा आम ला, एक नंबर लगथे। वो पुदीना पत्ता डाल देथे तान ओमा, है नहीं? तो ये सब चीज ह अभी गर्मी के दिन के लिए अच्छा है। साग भाजी अभी कुछो नहीं मिठाए, अउ खाही भाजी ए हा करमत्ता भाजी अउ खट्टा भाजी खाली डेली दे देथन खाही अभी गर्मी के दिन में। कैसे? तही तो मिठाथे। अच्छा, तो चलो संगवारी हो, अब मम्मी अउ पति देव ला खाना खान देथन, एकर बाद में फिर मैं हा बैठू खाना खाए के लिए, ओकर बाद फिर मिलथन। खाना पीना भी हो चुके हे, बर्तन वर्तन भी मांज ले हों। अभी मैं आ गए हों ऊपर मा आप मन से गोठ बात करे के लिए। तो घर के अभी काम बुता मन पूरा हो चुके हे मोर। तो अभी मोला बनाना हे शॉर्ट वाले रील्स बनाना हे, वीडियो बनाना हवे। तो अभी मैं जाके तैयार हूँ। तो आप मन बोलथो कि दीदी आप मन कतना कतना समय म टाइम निकाल के घर के भी बुता करथस, ओकर बाद अपन सिलाई भी करथस, वीडियो भी बनाथस, ये सब टाइम वाला कैसे मैनेज करथस, इसे करके पूछथो आप मन हा। तो ऐसी मैं हा मतलब कि दोपहर के समय म अक्सर करके मैं शॉर्ट रील्स बनाथों, एक तो फिर शाम के समय म 5 से 6, एमा मैं अपन शॉर्ट वीडियो बना लेथों, काकि वही पास मोर टाइम रथे मोर शॉर्ट रील्स बनाए के लिए, है ना। तो अभी होली आवत हे, त सोचत हों कि मैं होली के लिए शॉर्ट वीडियो बनाऊँ आप मन के लिए इसे करके। त ओकरे कारण अभी मैं जात हूँ, तैयार हूँ, अभी तैयार नहीं हूँ, देखो पूरा चकड़ी बकड़ी अभी दिखत हूँ मैं हा। तो अभी जाके शॉर्ट वीडियो के लिए मैं हा तैयार हूँ। तो चलो फिर तैयार होए के बाद ना फिर आप मन से मिलत हूँ। तो संगवारी हो, शॉर्ट वीडियो के लिए मैं तो तैयार हो चुके रहे हूँ। ओकर बाद ना मैं ह डायरेक्ट वीडियो नहीं बना हूँ तैयार होए के बाद मा। फिर ये देखो रंग गुलाल पूरा होली वाले वीडियो बना हन तो पूरा रंगे रंग हो गए हैं। तो पति देव भी हो चुके हैं, ये देखो। ओकर बाद मैं वीडियो बना के आप मन ला दिखात हूँ संगवारी हो। खेले चालू कर दें संगवारी हो। हाँ। कैसे? अभी 4-5 दिन बचे छे होली अभी। पर आप मन के लिए वीडियो बनाए के लिए एंजॉय चालू कर देन हमन। हाँ, तो आप मन के लिए हमन ह शॉर्ट वीडियो बनाबो, तो हमर संगवारी मन अभी देख पाही, इसे करके हमन ह आज होली खेले हन। कैसे? आज मतलब पूरा शॉर्ट वीडियो बनाए बर सिखाए मोटी ह। अब व्लॉग वीडियो बनाए बर ए सिखाथे। अलवा जलवा बनाओ, तब होले मोर से हो नहीं पावत, इसे लिपसिंग नहीं हो पाए मोर से। ये बहुत ट्राई, मतलब बहुत सिखाइस हे, तब थोड़ा बहुत हो पाइस हे, थोड़ा बहुत ही हो पाए है। आप मन देख के बताओ कि कैसे होए है वो। अब पसंद आई ना तो सब्सक्राइब भी कर दो कैसे। हाँ। तो अभी फिलहाल तो जाके मैं ह अपन ड्रेस मन ला जो है पूरा चेंज करूँ, काकि पूरा गुलाले गुलाल हो गए है। अरे महान चंद है तो इसने पूरा छीट देत रहिस भाई गुलाल मन ला एकदम। होली ना, सही बतात हूँ, होली पहली, शादी के पहली ना उतना ज़्यादा नहीं खेलत रहिस हे, मोरे आल थोड़ा ज़्यादा खेलत हे, पहली नहीं खेलत रहिस हे, पता रंग नहीं। गुलाल ऐसे भी पसंद नहीं है, चूड़ी रंग है। एक बार ऐसे एगो कुछ कहानी है, वजह है, मैं एकर कारण नहीं खेलत हूँ। बचपन में बहुत ज़्यादा होली खेले मैं तो ऐसे, लेकिन मैं कुछ कारण से नहीं खेलूँ होली। मोरो से इसने मोरिस पता है, चूड़ी रंग ना, मोरो में अजीब से पता नहीं का चूड़ी रंग लगा दे रहिस हे। दोस्त के भाई ला रंग लगा दे रहे हों ना, ओकर चेहरा खराब हो गए रहिस हे, तब से मैं होली नहीं खेलूँ करके सोच रहे हूँ। केमिकल डले रहथे। केमिकल वाले आजकल रंग। कांच रहथे, कांच, चूड़ी रंग में तको। कांच तो दूर के बात है, केमिकल वाले रहिस हे। तो ओकर पूरा चेहरा में पिंपल्स हो गए रहिस हे, एकदम खराब हो गए रहिस हे, बहुत डांट पड़ रहिस हे ओकर मम्मी पापा से मोला। तेके कारण होली छोड़ देस। तो फिर अब मोर आए के बाद में खेलथे होली ला, कैसे? तो गुलाले बस के खेलथे, चूड़ी रंग के नहीं खेले है, है ना? तो चलो फिर अब ड्रेस व्रेस चेंज कर लेथन, सीधे शाम के मिलहूँ संगवारी हो। अभी मैं जाहूँ आराम करे के लिए, ड्रेस व्रेस चेंज करे के बाद ना अभी लगभग भी समय होवत हे 5 बजने वाला होही ना, 4:30-5 बजत होही। 5 नहीं बजत होही। 4:30 बजे, 4:30 बजत हे अभी, है ना? तो आधा घंटा आराम कर लूँ 5 के बजत ले, ओकर बाद मिलूँ आप मन से। तब तक के लिए बाय बाय। तो अब मैं हा आराम आराम करे के बाद ना उठ चुके हूँ, आराम कर चुके हूँ मैं हा। तो फिर देखो अपन साड़ी भी चेंज कर डरे हूँ, काबर कि पूरा साड़ी पूरा गुलाले गुलाल हो गई रहिस हवय, पूरा देखो मोर चेहरा ने पूरा गुलाल गुलाल हो गई रहिस हे। तो अब मस्त मुँह कान धो ले हूँ, ओकर बाद देखो मस्त तैयार हो चुके हूँ। देखो, ओकर बाद में फिर से हाँ आप मन से गोठ बात करे के लिए। तो संगवारी हो, ये हरे मोर सब्सक्राइबर बहनी हरे, जो यहाँ पे छठी में आए वर्मा परिवार से, मोर से मिले क्या बात? अच्छा, तो ये दीदी हम उरकुरा से आए, मोर से मिले के लिए बस दुकान में देखी से, तो फिर बात कर लेते हैं, यहीं से कुछ कहना चाहूँगी दीदी आप लोग? अभी मैं ह अपन सब्सक्राइबर बहिनी से मिल के अभी आगे हूँ घर। बहुत अच्छा लगिस हे वो दीदी से मिल के। और मैं दुकान में इसने अचानक से खड़े रहे ना, तो दीदी हा सबसे आगे बोलथे, "नमस्ते दीदी," ऐसे क्यों मैं सामान लेके लिए आथे तो नमस्ते ऐसे करके। फिर बोलथे, "आप मन के सब्सक्राइबर हरो," ऐसे करके बोलिस हे। इतना ज़्यादा खुशी लगिस हे। ऐसे मोर संगी संगवारी मन से मिल के बहुत ही ज़्यादा खुशी लगथे कि वो मन आथे, मस्त बात करथे, बहुत अच्छा लगथे इसने मिल के। अउ ओ दीदी हा हे, छठी माँ हे, का पता बाजा के आवाज़ में आप मन ला पता चलिस होही कि नहीं बोले हों ते हा। तो ओ दीदी हा उरकुरा से आहे, बिरगांव में होवत हे छठी, वर्मा परिवार हरे, जहाँ दीदी हा आहे छठी में। तो परघात रहिस हे, तो दीदी हा मतलब खड़े रहिस वहीं पास में। तो फिर बाजा के आवाज़ बहुत ही ज़्यादा आत रहिस हे, वीडियो बनाए में बहुत मुश्किल होत रहिस हे, काकि बाजा के आवाज़ में वीडियो नहीं बन पात रहिस हे। एकदम थोड़ा सा टाइम के लिए रुके रहिस हे ना बाजा हा, वतने समय मैं हा बात करके बना हा वीडियो ला, है ना। वो अभी गर्मी बहुत चलत हे, तो गर्मी के मौसम में दे पति देव हा मोर बर लइस हे छाछ। कौन सा वाला है? स्पेशल मसाला वाला हरे छाछ हा, एकदम मस्त लगथे मसाला वाले, हम मस्त मही टाइप लगथे भाई, गजब के लगथे एकर स्वाद हा। गर्मी में ना कुछ भी चीज़ हो, चाहे ठंडा वंडा पीबे ना, तो बहुत ज़्यादा अच्छा लगथे, मस्त लगथे। तो संगवारी हो, अभी हो चुके हे रात, और रात के सब्जी के खाना में मैं का बनात हूँ, चलो आप मन ला दिखात हूँ। तो सब्जी में बनात हौं मैं हा, एहा प्याज भाजी हरे, जेला चना दाल डाल के बनात हौं प्याज भाजी ला। अउ ए तरफ मैं बनात हौं रोटी, जेला अपन लिए सेकत हौं, काबर कि मम्मी पापा मन, पति देव, ए मन सब चावल खाही अउ मैं खाहूँ रोटी। तो देखो रोटी भी मस्त फूल के तैयार हे अपन। तो सब रोटी मोर बन के तैयार हो चुके हे, मोर लिए बस बनात हौं, एकरे कारण अतनी अकन बने हे मोर रोटी ह अभी, है ना। अउ ये रहे चावल, जे भी बन के तैयार हे। तो संगवारी हो, खाना पीना भी मोर फाइनली अब बन चुके हवय। तो अभी हो गे खाना दे के टाइम पापा ला। तो कार कि आज थोड़ा लेट हो गे, कार कि संडे हरे अउ लाइव चलत रहिस हे, है ना। तो लाइव 8:30 बजे चलथे, ओकर बाद में मैं खाना बनात हूँ, तो लेट हो गे हे, लगभग 9 से ज़्यादा हो चुके हे टाइम हा। तो अब पापा ला जात हूँ खाना दूँ। तो चलो फिर बाद में फिर मिलथन आप मन से खाना खाए के बाद में। तो संगवारी हो, आज के हमर वीडियो ह अतने तक रहिस हे। वीडियो पसंद आगे होही तो वीडियो ला लाइक कर दू, शेयर कर दू अउ कमेंट कर दू। अगर अतना दूरिहा हमर चैनल में आइच गे हो तो हमर चैनल ला सब्सक्राइब करके ही जाहू अउ यूट्यूब के घंटी के बेल आइकन ला तको ऑल में सेट कर लूहू, ताकि जब मोर नवा वीडियो आए तेकर नोटिफिकेशन आप मन के पास में ना फटाक से पहुंच सके। तो फिर से मिलबो हमन एक नया व्लॉग के साथ में। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़, शुभ रात्रि, गुड नाइट, बाय बाय।